आनी बानी रूप हे, देवी स्वरूप हे, महिमा हे अगम अपार, महिमा हे अगम अपार, महिमा हे अगम अपार, महिमा हे अगम अपार। नारी के महिमा, काला बतावा, नारी हवय देवी अवतार। आनी बानी रूप हे, देवी स्वरूप हे, महिमा हे अगम अपार, महिमा हे अगम अपार। महिमा हे अगम अपार, महिमा हे अगम अपार। आहा, कोयली जइसे बोली, मन ला छू गिस, कतेक रहे कइसे हे? हमर भइया कहाँ हे? हैं? ए भइया। हैं? ये कइसे करथस यार? ए खुलूराम। ओए। अरे आवाज सुने हस ते? हाँ, माँ कसम दिल छू गे। ए सुनत हस खुलूराम? हाँ, हाँ। अरे कोन नारी ए? हाँ, हाँ। अरे 12 बजे रात, रात। औरत के जात। जात। अरे कहाँ आथे? हाँ। अरे कहाँ जाथे? हाँ। सुनत हस खुलूराम? ओए। ओला जाके पूछ। ओला जाके पूछ। अरे तोला कहत हँव। भइया, आज मातर मेला मड़ई होवत हे, काकरो घर के बेटी बहिनी होही, माता दुर्गा होही, आवत हे, मोला का जरूरत जाके पूछे के? ए सुनत हस खुलूराम, अरे कोन बिचारी हा? ए गांव के एक मुखिया होथों मैं हा। हाँ, गांव कुतिया हो, हट! मुखिया होथस। अरे गांव के मैं मुखिया होथों। हाँ, हाँ, हाँ। अरे फर्ज हे, का दुखियारिन हे, हाँ, हाँ। ओला जा पूछ के आबे। मन्नूलाल भइया, हाँ। तो यहाँ गांव के मुखिया होथस ना? हाँ। ये जा भइया पूछ ले, मोर से बात नइ होवय। त ये कर रेहरा में जात। हाँ। चल गा। अरे दुखियारिन कोन ला चिल्लाथे, एकर कर जाना चाहिए। लेकिन तो जहूँ तो जहूँ, अरे एकर से बात कइसे करँव? नहीं, कुछ तो कहना पड़ही। बुधू, मर्दनिया मन जावत हे। तोर खनखोरी रोके बात। त मई लोगन संग गोठियाबे, त उहुँ, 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 बने जाना हे। डउका लोग तो उसका। तोला पसंद नइ आइस? हाँ, बने जा। अरे बाबू, मैं ना जवान हँव। हाँ, ले जा। अरे, मैं कइसे बात करहूँ, वो हाँ। कइसे ओकर कर जाहूँ, देखत रहे। ले जा। भूत बनोनी, अभी चा डिलीवरी करा के। मैं डिलीवरी होय बर आय हँव। तेहे तइसे अइसे बड़े आप रे। चुप ना। कइसे कहत हस? कइसे कहत? बने गोठियाथे मई लोगन से। अरे, ए खुलूराम, ओए। सुनत हस? हाँ। अरे, तोर, मैं जात हँव, हाँ। तोर पसंद नइ आथे। हाँ, हाँ। एक काम कर, ते जाके देख। अच्छा, मैं जात हँव। जल्दी आ। कइसे मई लोगन संग गोठियाथे तई हो। पहिली हमर भइया काबर खोजत हे वो मई लोगन, तेकर पता लगा लेथँव। नारी के महिमा हे। काला बतावा, नारी हवे देवी अवतार। आनी बानी रूप हे, देवी स्वरूप हे, महिमा हे अगम अपार, महिमा हे अगम अपार, महिमा हे अगम अपार, महिमा हे अगम अपार। चल दाई, का काम हे हमर भइया के, पता कर ले। चल गा, ये 2 घंटा होगे, अब ये टूरा कहाँ हे समझ में नइ आथे। इदा देखे हो का नोनी हो? नइ देखे हो? अरे लो खोजत खोजत हक खा गेंव। त ते देखे हस का नोनी? नइ देखे हस? या। अरे जेला मैं ह खोजे बर केहे हों, ये तो सामने म हावे, एकर से बात करों कइसे? अरे अतका सुग्घर मईलोगिन, अबे बिचारी तड़फत काबर हे, का एकर दुखियारिन हे? नहीं, एला पूछथंव। ए सुनत हव जी? कोन हो? मैं परदेसी हूँ जी। अई, कोन गाँव रथो या? मैं सुखरी डबरी रथों। अई, का काम हे? ए सुनत हव? अरे तुमन ला एक्के झिन देखत हों। अरे ते कइसे एकर चिल्ला के मोर बात ला मत पूछो हो। कइसे? वो दे मातर में हमर गाँव का टूरा के पापा। हाँ। अइसन पिए हे, अइसन पिए हे, वोला नहीं रांधे, वोला नहीं रांधे। ये हद मारे हे, ये हद, फांसी डोरी हो जाए। अरे राम राम, तोला मारिस? इधा पीछू धा घुचो ना। ए सुनत हव जी? ओए। अरे तोर जइसे नारी। अरे तोर खूबसूरती ल देखत हंव। अरे तोर बोली ला सुनत हंव। ओहो। मोर दिल दहर जात हे जी। अइसे? ए सुनत हव? ओए। अरे तुमन कहाँ मरे बर जहू? हाँ, हाँ। मोर संग जातेव का कथंव? अई, तुमन के मई पिल्ला हो? तीन मई पिल्ला हन। के फीट हो? 4 इंच 4 फुट। ओतका चला बना रहे हो बाबा, एको इंच उपराहा नहीं हो। अरे भोरहा ला छोड़ दे, मैं हरों। अइसे का होही, बन जाही। ओड़चक छइहां म राखे हंव जी। बन जाही हो। ए सुनत हव? ईमान से। अरे ये तो खंद गे, लेकिन एकर नाम काहे पूछ लेथंव? ए सुनत हव जी? ओए। अरे तुंहर का नाम हे? ए मोर नाम ला पूछे रे? हाँ। मोर नाम तो फूलमती हे, फूलमती। अरे बाप रे, एकर नाम फूलमती। ओए। एकर काम घलो फूलमती। ए फूलमती। ओए। तोर बोली अइसे लगत हे जी। ईमान से। का गोठियाव? अई। ये सुनत हव? ओए। एकन तुंहर खेरपा ल उघारो ना। 1001 रुपया देव ना। मतलब मुड़ उघरउनी मईलोगिन के 1001 रुपया। उला तुमन नहीं बताते दई हो, अभी चढ़ा चढ़ पड़ जाए रहतिस। अरे एला खोना हे तब पाना हे, पाना हे तब खोना हे। ए सुनत हव जी? ओए। एक काम कर ना। कइसे? तुमन ला काय कहंव? 1102 रुपया दिहंव। अइसे? हाँ। ले आओ, ले आ जाओ। एकन वो दहा खड़ा हो ना। डब्बा खाली। अइसे? ए फूलमती। ओए। फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे? कइसे लागथे? डौका मोला कहाँ ले सीखेव राजा? अभी हो। मर जाहूं दादा। अरे ये का माईलोगिन हे दादा? अरे माईलोगिन के खूबसूरती ल देखथा, बढ़िया चिक्कन चिक्कन दिखथे बिचारी मन हा। काबर स्नो पाउडर लगाए रथे? अब ये का दादा, ये का माईलोगिन हे, वह केवाज बरोबर मोर गाल हा करकरात हे। कइसन ढंग के लागथे कथों ये माईलोगिन के गाल हा। ये सुनत हव जी? ओए। एकन देखाव ना। पूरा देख लेव। ये तो साला बन कोको हे का रे? कस मन्नू लाल। कइसे? मैं तोला पूछथंव। हाँ। आज मेला मड़ई के दिन हे, माता दुर्गा निकले हे, त तोला पूछे का काम हे? ए सुनत हस? ओए। मैं तोर परीक्षा लेत रहेंव। मोर परीक्षा नहीं लेत रहे, ई नाव लेके कलयुग में मंद पिए रथे ते छोकरा मन ला देखथे तहान टूरी मन स्कूल जाना बंद कर देथे। बस, बस। डोकरा मन ला देखथे तहान छोकरी मन रस्ता घूमथे रे पिए। तोरे असन नालायक के सेती। ए सुनत हस खोलूराम? ओए। मैं तोर परीक्षा लेत रहेंव। मोर परीक्षा नहीं लेत हो, देखइया मन जान डारिन काकर परीक्षा। ए खोलूराम। ओए। एक काम कर। हाँ। अरे जा तो कोन हे? ओला देखो कथे तई हो, हाँ, कइसना हे वो? बाप पुरखा म नहीं देखे माईलोगन संग नहीं। चलथों देखथों वहू ला। हिम्मत करथों। आय। इतना खूबसूरत हे माँ कसम। कइसे गोठियाव? वाह रे नारी, तैं अतेक बड़ घर के सियान, एक झन ला कोन कहय राखे 25 जवान। बने बने तोला जानेंव समधिन मड़वा म डारेंव हाथ रे, आला पाला। ए खोलूराम, ओए। मोर दिमाग खराब हो गे। काबर भैया? अरे मोर दिमाग खराब हो गे। काबर जी? काबर कथस? माईलोगिन मोला मारिस रे। वो तो माईलोगिन मारिस मोर राहत ले। माँ कसम, वो कहाँ हे? रहा तो, कोन ला धरे हस? माईलोगिन। नल दिहा तो माईलोगिन ला धरे हस। ए खुलूराम, ओए। धन मोर जिंदगी रे। हाँ। मोला मार दिस रे। महूँ ला मारिस भैया। तहूँ ल मार दिस। भगवान कसम। दूनों भाई ला चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। ये हे तोर गलत बात। अरे माईलोगिन के मार खाबे यार। माईलोगिन के मार खाय ले काय होथे जानथस? काय बनथे? माईलोगिन के मार खाय ले चावल और दूध को मिलाने से क्या बनता है? खीर बनता है ना दाई हो, खीर बनता है। और डौकी के मार खाने से अपना तकदीर बनता है। हे! अब कहाँ जाहूँ गंगा कांसी, तेकर ले अपन काले सुरवार रहूँ। ए खुलूराम, ओए। हमला मारिस रे। कहाँ हे रे? कर कुर्ता नहीं हो रे। ना, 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 चल। ना, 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 ना। यहाँ दे। ले ना। ए वो बाई। अई काय गा? मैं तोला पूछथंव। हाँ। ते मोला मारे काबर? ते काय बोले गा मोला? अई काय बोले? मार, काय मार। बोले मोला? काय बना बोले? दाबा। काय बोले? ना जवाब ला दे, चश्मा ल तो पहिरे हस। हाँ, मैं जवाब ला देथंव। ये वो माईलोगिन। हाँ। ते मोला मारे। अई काय बोले गा ते हा? काय बोले? वाह रे नारी। बने कहे। ते घर के सियान। बने कहे। ये झन ला कोन कहे? रखी पची ज्वार तबे रोका। बाप रे, ये टूरा बने खेखर्री टाइप के दिखथे। कोन किहिस? अई? काय किहिस? अभी मैनपुर में तोर बर रिपोर्ट अई, गलत बात नहीं, बोलूं त मार नहीं खाहूं गा। कोन बोलिस ओकर दाई दाई कहाँ ते? हाँ, अउ कहीं का देबे का कहत रहे हूँ। ते बोले गा? कोन किहिस? वाह रे नारी। हाँ। ते घर के सियान। बिल्कुल। ये झन ला कोन कहे? रखी पची ज्वार के नहीं मारूं गा। रा, रा, रा। ये नारी के महिमा। अई मैं गाता हूँ गा। तो ये नारी के महिमा ल बताबे त बता, हमर भैया पागल हो गे। दादी। हाँ। चल बताते। भैया, मैं नारी के महिमा जानती नहीं, बता डारती तोला। नहीं बता। जरूर हूँ। सुन ना बहिनी, नारी के महिमा ल गाय हस मोर भैया जोन हे, पागल असन तोर पीछू पीछू आइस हे, त रहत हे कइसे होथे, का नारी हे, का सती नारी हे, का तुलसीदास के नारी हे, तोर परीक्षा ले बर हम कहेन वो, तोला नहीं कहेन। अई त कोन ला कहे गा? हम अपन शरीर ला कहेन वो। का? हमर शरीर ला। कइसे? शरीर ला? हाँ, देखो भाई, हम अपन शरीर ला कहेन का, वाह रे नारी, ओला कहत हों गा। पूरा अच्छा दिमाग लगाए हे रे। काकर काकर हाथ में नारी नहीं हे, सबो के में हे नहीं। ता तो नाचा ल देखत हन, हमें पर कब होगा? अई? वाह रे नारी, त एतेक बड़ घर के सियान हे, शरीर के मालिक कोन हरे? अई नारी हा। नारी हरे ना? हाँ। त एकर अंदर में के जवान हे, तेला ते जान डारे वो? अई नहीं जानव गा। त कइसे खस, खस, खस? देख गा, ते मोर आघू में आके हे ना, मोला अइसे लगिस कि मोला कहा तइसे लगिस। हाँ। तेकर सेती मैं मारेंव। हाँ, त गलती होइस हे। अई, ते गलत बात बोल, मार नहीं खाबे गा। कोन गलती? हमन तोला काबर कबो? ते खुदे समझ ना, हम अपन नारी ल कहे। अई, इला कहे गा? का वो? मैं मोला कहा कि मार पारेंव गा। अब ते कहाँ जात हस? मैं हा? हाँ, चल, ये नारी के महिमा ल बता। ये दे भैया, मैं नारी के महिमा गात जरूर हूँ। हाँ। एकर महानता ला नहीं जानों। अगर ते जानत होबे, मोला गा सुना दे। ये दे बहिनी। हाँ। इही बात ला रात अते सुंदर गात आहे बहिनी, हाँ। तो एकर में ज्ञान हे कि नहीं हे? अइसे ढंग के मैं तोला आड़ा लेके बात ला करे हूँ बहिनी तोर से। हाँ। चल, मैं सुना देत हूँ आप ला हाँ। नारी के महिमा। मन्नू लाल भैया। हाँ, हाँ। मोर भजन ला लान। ये तोर तमूरा धर। तोर केचकेचा ल धर ले। हाँ, चल, मैं केचकेचा ल धरे। सुन बहिनी, दाई हो, दीदी हो, ये दुनिया में अभी ये जगह में बइठे हो, महतारी हो, मैं तीन झन नारी देखे हूँ। अच्छा। ओला कथे नारी, अउ ओला कथे महतारी। महतारी, सही बात भी है। सुन बहिनी, मैं तोला बतावंव, नारी के महिमा हवे अपार। सुन बहिनी, मैं तोला बतावंव, नारी के महिमा हवे अपार। ए भजनहा। काय? तोर भजन ला सुध बैरागी से वहां कर फेंकूं। ये दे मन्नू लाल, कइसे? जब तक मन तन गदगद नहीं होही ना, त ते काय भजन करबे अउ काय नाचा करबे? त इसने भजन ला शुरू करबे। हाँ। एक नारी हे सती अनुसुईया, ब्रह्मा विष्णु के बालक बना। एक नारी हे सती अनुसुईया, बालक बना। दाई हो, दुनिया में एक झन माता ल देखे सुने हो, माता सती अनसुईया, जेन ह भगवान असन ल अपन स्तनपान करा दिस। सही बात हे भैया। माता। दूसरा नारी। कोन हरे जी? एक नारी हे रत्नावली हा तुलसीदास ला ज्ञान बताय। एक नारी हे रत्नावली तुलसीदास ला ज्ञान बताय। दूसरा नारी देखे दाई हो। हाँ। माता रत्नावली, रत्नावली अतका प्रेम करे अपन पति ला। सही बात हे भैया। एकर वर्णन नहीं कर सकों, तो रत्नावली ओला ज्ञान बता दिस। सही बात कहा। लाज न लागत आपको, दौड़े आए साथ। धिक धिक ऐसे प्रेम को, कहाँ कहूँ मैं नाथ। अइसे ढंग के आज रामायण लिखे बाबा तुलसीदास मोक्ष हो। सही बात हे। दूसरा नारी, तीसरा नारी। कोन हरे? एक नारी हे बिंदावती हा पतिव्रता में नाम कमाय। एक नारी हे बिंदावती हा पतिव्रता में नाम कमाय। ये तीन झन नारी देखे हों बहिनी। हाँ। एमे कते नारी ए ते? ये दे भैया, अब मैं जानेंव कि नारी के महिमा का होथे तेला। हाँ, हाँ। ये बता भैया, तुमन हा कहाँ जाथो अउ तुहर मन के नाव का हे? हमन में मातर जात हन नोनी, मैनपुर के, अउ हमर भैया के नाव ल पूछे वो। हाँ। हमर भैया के नाव हे ठउका। अई, अउ तोर नाव गा? ओ, त जान लेना, ओकर उतारा मोर नाव ल धरे हे। अई, का नाव गा? डउका। कइसे गोठियाथस गा? नहीं जानन भाई, हमर दई ददा मन धरे। ले भैया, नाम से का हे? हाँ, हाँ। ते अइसे कर, ते तोर भाई ल बला ले, फिर एक साथ जाबो ना, सुंदर भगवान के पूजा करके आ जाबो। मोर संग नी गोठियात पूरा ससुर माना, 3 दिन हो गे। कइसे कथस गा? ईमान से ते बला ले नोनी। हाँ, ले मैं बला के ले बला। अई ठउका भैया, अई नहीं सुनस का गा? एकर कनहुच नहीं दिखत हे। अउ ये कोन ला चिल्लात हे कथों? मोला कहे का वो बाई? हाँ, तुहिच ला कहाथों गा ठउका भैया। भागो, भागो, एला भांवर चाबत हे। मोला भांवर कीरा चाबत हे। अइसे, अइसे धुंकत हे। एती आ। अई का होगे? मैं तोला पूछथंव। हाँ। मोला ठउका कइसे कहे? अई तोर भाई किहिस गा। मोला किहिस? हाँ। मोर भाई हे? हाँ। कहाँ हे वो? अभी बलाथों। जल्दी बला कन। अई ये डउका, अई नहीं सुनस का गा? काय वो? काय वो? अई बड़ा अच्छा लागत हे गा। माँ कसम डोकरी तक डउका कथे। त सुन ना भैया। हाँ। तुमन के भाई बहिनी होथो गा? हमन दू बहिनी तीन भाई। त सुन भैया। हाँ। जब तीजा पोरा के दिन आत होही, तब तुहर बहिनी तुमन लेवहाय जात होहू। लाने रे। तब तुहर बहिनी जब पानी लेके आत होही, तब कहत होही गा, "ए ले डउका पानी।" कमा दारी अब कति कर रखला। तुहर गाँव नहीं कहाय वो? नहीं कहे दई, ये कइसे ढंग के गबौद हो? हमर गाँव में त अपन बहिनी मन सब ला डउका कथे। देख गा, हमर गबौद गाँव में कोई नहीं कहाय। ईमान से? हाँ। ये कइसे ढंग के गबौद हे ते भाई? हमर गाँव बने गाँव हे, तुहर बहिनी मन तोला डउका कहाय, हमर गाँव नहीं कहाय। तुहरो गाँव कथे ते सुने ते में। ये ते तई हो, मैं बने रहंव दूल्हा डउका। ओती लाग हमर बड़े बहिनी, "अई दूल्हा डउका कहाँ हे? दूल्हा डउका कहाँ हे? डउका कहाँ हे?" 5 रुपया धरइस, ओती लाग हमर छोटे बहिनी, "दूल्हा डउका कहाँ हे? आहे, डउका कहाँ हे?" 10 रुपया, अरे तके घाव मोल डउका की। अई, त ते उ दिन के बात ला कथस गा? त रोज थोरे कही वो। ये दे भैया, जब दूल्हा डउका बने रबे ना, हाँ। माता पिता से लेकर भाई बहिनी सब दूल्हा डउका की उही दिन तो मोला किहिस हे वो। कइसे गोठियाथस गा तहूँ? ईमान से। ए नोनी। हाँ। हमर मन के नाव पूछ डारे। हाँ। अउ तोर का नाव हे? अई मोर नाव पूछे गा? हाँ, हाँ। मोर नाव तो मोटर बाई हे गा। ये मोटर बाई। हाँ, काय भैया, काय गा? दिन भर में कतेक ट्रिप लेथस? भैया, ओए। मैं सिर्फ नाम के मोटर बाई हूँ, ट्रिप वाला नहीं हूँ। अब मैं का जानंव, तो धान ला लू डारे हस ते एको ट्रिप। कइसे गोठियाथस गा ते हा? ईमान से ले चल भाई, कहाँ जात हस ते? मैं हा भगवान के पूजा करे जात हँव गा। चल बहिनी, चल। हाँ, ले चल। मैं हा कतिका अच्छा जाओ पखाने। श्रीमन नारायण नारायण नारायण, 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 श्रीमन नारायण नारायण नारायण। 12 साल होगे दीदी हो, तुम्हर गांव के मंदिर में पूजा करत करत। आज ले मोला दुर्गा माता दर्शन नइ दिस। काबर? कहूं दिन नहा खोर के मंदिर में जाथंव पूजा करे ला, त कहूं दिन बिन नहा खोरे चल देथंव। त कहां ले मोला दुर्गा माता दर्शन दिही? तेकर ले आज एक काम करथंव, आज नहा खोर के मंदिर में जाहूं पूजा करे ला। अउ आज का दुर्गा माता दर्शन नइ दिही ना, त आज का पूजा पाठ पूरा बंद कर दूहूं। या देखत हस, ये बघोला देख, वाह, कइसे करबे? आत हंव दादा, आत हंव। आज देख, सुग्घर मजा के नहा खोर के मंदिर में आय हंव, साक्षात दुर्गा माता प्रगट हो गे हे। कइसे, के हाथ लमाबे जीभ ला? वाह, आत हंव दादा, आत हंव, आत हंव। एक बार ताली के साथ में जयकारा लगा दीदी हो। बोल दो शेरा वाली मैया की जय हो। या, ये मला का होगे जी? अभी मन माने मटमटात रहिस। अब एला देख, जाना मन वहाँ मोबाइल में सेल्फी लूहूं के चित्र से विचित्र हो गे हे। भइगे, भइगे, जतका मंदिर में चढ़ात रहेंव ना, सेव, अंगूर, केरा, तेला एके झन खात रहिस हे, तेकर सेती चित्र से विचित्र हो गे हे। या, अब एला का हो गे हे जी? वाह, वाह, देख ना कइसे खियात तेला। भइगे, ला पोलियो हो गे हे कस लागथे। भइगे दीदी हो, जतका मंदिर में चढ़ाय ना, नरियर, गुड़, सुपारी, सबले एक ले खात रहिस हे। एकरे सेती ना लोकवा मार दे हे। अब एला का बीमारी हो गे हे कथंव? चकभौरी बीमारी धर डारे हे, गोल गोल रानी, अब अतकी बस पानी कथे, तइसने बरोबर हो गे हे। भइगे, भइगे दीदी हो, जतका खीर चढ़ाय ना सुबह शाम, सबले एक ले पिए रहिस हे, तेकर सेती एला चकभौरी बीमारी धर डारे हे। एकरे सेती कथे भइया हो, परसाद ल मिल बांट के सबो झन ल खाय बर, अउ एमन एक एक झन खाही, त इसने नइ होही, त कइसने होही? नहीं भइया, बोल दे शेरा वाली मैया की जय हो।